कृष्ण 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 नरथम जादव जरासंध भय निर्माणिछु द्वारपतिपुर सेई समुद्र गर्भरे ओ पड़िले सबुखे मोहर पड़िले सबुखे मोहर हाड़ मांस सबुतर करिबी भक्षण ओ आकाशर बिजुलुकी देखि भयभीत हुअन्ति सकल जनता औ मो बेसहारा होई बुलुछि पितांकु हराई ना कौशले कूल नाश करिबी शत्रु को मोहर कारण मो नायक नुहे महानायक महाबली लुचि अछुरे गोपाल आज शरीपत होरी खेल कहीं लुचि अछुरे गोपाल भूला टूटा गौड़ टकटा बड़ा भूला टूटा गौड़ टकटा कथा कहू अनर्गल कहीं लुचि अछु रे गोपाल देखी परा मरी थिला कंठ मथारे धरती ए जादव वंश चिरदिन पाई सरीपत खेल चिरदिन पाई सरीपत खेल सरीपत माया खेल कहीं लुचि अछु रे गोपाल रूप धरी माया को रचिलु अमृत को नहीं देवता को देलु प्रतिशोध ए बिकरी पथ सेही प्रतिशोध ए बिकरी पथ ब्रज होई भूपागल कहीं लुचि अछु रे गोपाल तुम द्वारदश पर उपस्थित कौन कौन किसी कार्य अच्छी मोहर निकटे बिना करण रे माया दत्य आसे नहीं कहार निकटे आसी अच्छे अच्छी भय दत्त ता वंशधर हक आदाय करिबा पाई भय दत्त वंशधर हिसाब तो सरी जाइछि जे शांति चाहिछि से मुक्ति पाइछि आउ जे अशांति सृष्टि करिछि से मृत्यु वरण करिछि नाई मायाधर गोविंद तांको प्रति द्वंद्व आचरण करी ताको मारी दिया जाइछि ताको पतर अंतर करी ताको मारी दिया जाइछि ता तो स्वाभाविक पिपीड़ा केबे उड़ीबा देखिछु गगन मंडल गिद्ध पक्षीरा जते चेष्टा कले मध्य मयूर संगे नहिब समान ए मायाधरी गोविंद जदि एक एक थिला तुम्हारो संपद एक एक समुद्र मंथन कल नहीं कहीं की ओ समुद्र मंथन रु जात होई थिबा द्रव्य एक एक छड़ाई देलो कहीं की रे मया दत्य मंथन रु जात जे पदार्थ गोविंद रे मया दत्य मंथन रु जात जे पदार्थ गोविंद नथिला तुमर कर्म
ତମର ଲିଖନ ପାଇବାକୁ ଯେତେ ମୂଲ୍ୟ ସମ୍ପଦ ରେ ମୟଦତ୍ୟ ମନ୍ଥନରୁ ଜାତ ଯେ ପରାଧ। ସୃଷ୍ଟିର ମଙ୍ଗଳ ପାଇଥିଲା ଖେଳ ସେଥିପାଇଁ ବେନି ବଂଶ ହୋଇଥିଲେ ମେଳ। ପାତର ଅନ୍ତର ବିଚାର ନଥିଲା ସେଥିପାଇଁ ଆସିଅଛୁ କରି ଗଣ୍ଡଗୋଳ। ଶାନ୍ତିର ସଂସାର ଅଶାନ୍ତି ନ କରି ଶାନ୍ତିର ସଂସାର ଅଶାନ୍ତି ନ କରି ଫେରି ଯା ହୋଇନ ଶାନ୍ତ ରେ ମୟଦତ୍ୟ ମନ୍ଥନରୁ ଜାତ ଯେ ପରାଧ। এই গোবিন্দ ଅସତ୍ୟ ପଥରେ ପାଦ ଦେବ ଯିଏ ନିଶ୍ଚୟ ଧ୍ୱଂସ ହୋଇବ ମୋହର ବିଚାରେ। ନରହିବ ତୋର ସ୍ଥିତି ପରିସ୍ଥିତି ଗର୍ବ ଅହଙ୍କାର ଦୁରାନ୍ତର ହୋଇବୁ ଆନନ୍ଦ ନରହିବ ଦ୍ୱନ୍ଦ ହୋଇବୁ ଆନନ୍ଦ ନରହିବ ଦ୍ୱନ୍ଦ। ବ୍ରଜ ହସି ହସାଉଥା ଏହି ଜଗତ ରେ ମୟଦତ୍ୟ ମନ୍ଥନରୁ ଜାତ ଯେ ପଦାର୍ଥ। মায়াধারী গোবিন্দ রে তু মায়া করে ସମସ୍ତଙ୍କୁ ଖସି ଯାଇପାରୁ କିନ୍ତୁ ଏ ମାୟା ଦତ୍ତ ଗୁରୁ ହେବେ ମୟଦତ୍ୟ ପଡ଼ିଛୁ ଆଜି ସମ୍ମୁଖେ ମୋହର ଏହି ଶୁଣିତ ଅସ୍ତ୍ରରେ ନେବି ତୋ ଜୀବନ। এখন ছেড়ে চাইলে খালি কৃষ্ণ আকাশরে কৃষ্ণ মধ্যরে কৃষ্ণ চন্দ্র পাশরে খালি কৃষ্ণ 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 মায়াধারী নারায়ণ তো করো একা মায়া জানো এই দেখ মায়া দত্তর মায়াকু ওম ব্রহ্মদেবায় নমঃ ওম
ব্রহ্মদেবায় নমঃ ওম ব্রহ্মদেবায় নমঃ মূর্খময় দত্ত যেতে চেষ্টা কলে মধ্য তপস্যা করে ব্রহ্মাଙ୍କୁ ডাকিলে মধ্য তোহর কৌশল নহিব পুরাণ কে বলরাম তু মতে পরিহাস করুছ মূর্খ মূর্খময় দত্ত তোহর এই মূর্খামি ପାଇଁ তোহর কৌশল কেবে নুহে ফলপ্রদ বঞ্চিବାକୁ যদি জীবନରେ ଥାଏ ତୋର ଆଶ ତେବେ ଯା କ୍ଷମା ମାଗ ଯାଇ ଗୋବିନ୍ଦର ପାଦେ କଣ କହିଲ ବଳରାମ ମାୟା ଦତ୍ତ କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା ମାଗିବ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ତ ପରିବର୍ତ୍ତେ କେଶ ଧରି ତୋର ଆଜି ଫିଙ୍ଗିବି ସେହି ଅଥଳ ସାଗର ମୂର୍ଖମୟ ଦତ୍ତ ଲଜ୍ଜା ନାହିଁ ତୋର ମୁଖ କଥା କହୁଛୁ ସଳଖ ହୋଇନ ଦାନବ ଛାର ଦେଖାଉ ଆସି ଚାତର ନାହିଁ ନାହିଁ ତୋ ବିବେକ ଆରେ ହଳ ମୁସଳ ମୋହର ହସୁଛି ଦେଖ ପାମର মোহর হসুছি দেখ পামর পলা পলা তোর পুর রক্ষা করি প্রাণ তোর পলা পলা তোর পুর রক্ষা করি প্রাণ তোর ব্রজরাজর বিচার বলরাম ওগে রখ তোহরি জীবন দেখিলু তো বলরাম কহ শক্তিটা রহিছি কেতে ঊর্ধ্বরে নাই নাই বে বলরাম মো তোর কিছু ক্ষতি করিবি নাহি মোর দরকার সে কৃষ্ণর রক্ত সে কৃষ্ণর কটা মুন্ড ধরি ফেরিলা পরে ও তো কথাটা বুঝিবি কারণ মো নায়ক নুহেবে মহানায়ক মহাবলী মূর্খময় দত্ত কুকুরକୁ ଯେତେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଖାଦ୍ୟ ଦେଲେ ମଧ୍ୟ ତାହାର ମନଟା ଥାଏ ସେଇ ବିସ୍ତାର ଗଦାରେ ଠିକ ସେହିପରି ତୁ ଯେତେ ଦୂର ଗଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତତେ ନ କରିବି କ୍ଷମା ଏଇ ମୋର ହଳ ଲଙ୍ଗଳରେ ବିଦାରୀଣ ତୋହରି ବକ୍ଷକୁ ଫିଙ୍ଗିବି ସେ ଅଥଳ ସାଗରେ ଫିଙ୍ଗିବି ସେ ଅଥଳ ସାଗରେ